फिर से स्टार्ट करतनी एक नवा ब्लॉग वीडियो। ये देखा हमार चाबी आ गल। अब हम चलतनी हवा गाड़ी लगे। ये देखा गाड़ी लगे आ गई और अब हम गाड़ी में बैठ गई। गाड़ी में बैठनी है जैसे ही तब भाई के गाड़ी खींच के ले जाए के बाद कोटवा। अब कोटवा गाड़ी खींच के ले जाए के बाद तो यही देखी लोगन हम बैठल रहनी है गाड़ी में। आई गाड़ी लागल रख भाई ठेकलत लहन गाड़ी खींच के ले जाए के बाद उहे गाड़ी ड्राइवर साहब आन गाड़ी खींच के ले जाए के बाद उनकर तो हम इनकर गाड़ी खींच के लेके चल दिलिया वहाँ कोटवा। ये देखा जैसे ही निकला तनी ये आ गया वहाँ रोड पर जौन कि अभी हाईवे पर चढ़े के बाकी बा। ये रहल स्कूल ओकरा आगे हउ बाजार बाटे लौकता तवन। ऐसे ही आगे निकल दिया वह। ये रहल मंदिर। ये चौक पर पहुँचे वाला बढ़िया बा। निकल गई वहाँ चौक पर से कोटवा के तरफ। तू देखा गाड़ी खींचा तनी उनकर अब बैठल हवा चुपचाप धके। तो हम निकल गए वहाँ आगे तेजी में गाड़ी चलावे लगली वहाँ जल्दी जाए के बाटे। ये देखा गाड़ी खींचा रही वहाँ तेजी में गाड़ी चलावत रही वहाँ। ये देखा एगो होटल बाटे बहुत बढ़िया होटल बा पंडित जी के। ये रहल बाथना। ये रहल कुछ बाथना के नज़ारा। जैसे ही गाड़ी खींचते आगे बढ़नी है वहाँ आराम से धक बैठल वहाँ गाड़ी खींच के लेके चलत रही है वहाँ। ये आ गई वह जनता चौक जौन बाथना से आगे बा। ये आ गई वहाँ कदम चौक पर। अब मंदिर देखा तरह तू लोग बहुत बढ़िया मंदिर बा। बहुत दूर दूर से लोग आवेला दर्शन करे वो मंदिर के पास। देखा ही रहल कुछ सुंदर प्यारा नज़ारा मंदिर के जौन की कोटवा कदम चौक पर बाई हाईवे में। जैसे ही आगे बढ़ जावा तो भाई डिवाइडर लगैले हवा। ये सब फूल पत्ती काटत हवा देखा दे बहुत बढ़िया साफ करके बीच वाला डिवाइडर के बहुत बढ़िया साफ करके रखा हवा से। ये देखा फूल पत्तियाँ काटत हवा। ये आ गई हम कोटवा पहुँचे वाला बढ़िया बा। जैसे ही कोटवा पहुँचनी है आई देखा भाई लोगन एक संगे ये आ गई हम कोटवा फ्लाई ओवर के नीचे करा नीचे में है जाए कि हमारा वो बगल मिस्त्री भाई के पास आ गई ये बगल। अब पहुँचबा मिस्त्री लगे गाड़ी खोलाई। ये हम आ गए हवा मिस्त्री भाई के लगे गाड़ी खोलत हवा।
भैया, उ रहल मिस्त्री साहब के दुकान। और भैया के इहे गाड़ी खींच के लेके अइनी ह। भैया रस्सी फसल बा निकला था भैया तले 2 आदमी सब्सक्राइबर भाई भेटा गेल। तो हम गाड़ी उड़ी खोल खाल के लेके चल देनी है। वह थोड़ा अपना गाड़ी में प्रॉब्लम आ गई बा। जैसे ही लेके पहुँचनी है मिस्त्री भाई के लगे, तो मिस्त्री भाई बोल रहा हन कि गाड़ी के टंकी खोले के पड़ी। आ गई नहीं हम मिस्त्री भाई के लगे। खोलाए लागल गाड़ी में बने लागल, टंकी खोलायल ह, साफ उफ भइल ह। देखा था अब हमार गाड़ी हो गई पूरा कंप्लीट। अब यहाँ से निकल बाबा, अपना गाड़ी में बैठल बानी। अब निकल बाबा यहाँ से डायरेक्ट को स्टैंड में सवारी के तलाश में, लेकिन एको गो सवारी ना भेटत हुआ। एक गर्मी के मौसम में कौन सवारी भेटाई हो बतावा। ई रहल कुछ कुटवा के प्यारा नज़ारा। ना भेटाइल सवारी वारी, तो हम आगे बढ़ गई। वहाँ कुटवा से निकल गई। वहाँ हम तो जा रही है घर है, लेकिन जैसे ही आगे बढ़नी है तले 4-5 गो भैया लोग भेटा गई। एने कारी तो कोई ना भेटाइल, यही से लेके अपन गाड़ी हम टमटम के लेके चल देनी है। आ गए वह हम अभी ले भाई फूलपत्ती काटा था वह घामा में। आ गई वह कदम चौक पार कैनी है। आ गई हम पंप पर। जैसे ही पंप पर जा तनी तो पंप वाला भाई कहत हवा डीजल ना बा। तो हम बैठनी है गाड़ी में आ लेके चलनी है। तले भेटा गई लोग 5 आदमी भाई। पिपरा कोठी ये लोग के जाए कर लख। तो हम आ गई है मठ बनवारी। ई आ गई अब हम पंप पर। ये हम आनी अब ये तेल डलवावा। तेल डाले भाई लोग सवारी लोग है। भैया गल बन पानी लावत रहा, पानी लेके तेल भराए लागल। अपन तेल भरवाला के बाद में एकदम मस्त हमने निकल गई सब पिपरा कोठी ला। सही पिपरा कोठी पहुँचा तानी तो ये देखा ये आ गई पिपरा कोठी। हम ये देखा कुछ पिपरा कोठी के नज़ारा। जौन की आगे SSB कैंप बा। ये बस जाता मोतिहारी। हम आ गए ये लोग के भाई के उतार देनी। उतारला के बाद में हम चल दिली वह घरे। मैं गाड़ी में बैठनी है, चल देनी है घरे। ये देखा ये मुजफ्फरपुर से रोड आवेला पिपरा कोठी चौक। हम निकल गए वहाँ पिपरा कोठी से। कौन कलाकारी हो गई न सूट साड़ी हो गई, मारामारी हो गई, बेकरारी हो गई। अभी बारू तू कुंवारी दे
आगे बढ़नी हुआ तो भाई जेसीबी से रोड कोड़त रहा क्योंकि खराब हो गल बाटे रोड बनावेला। एक ओर से रोड कोड़त हवा आ एक ओर से बनावत हवा। ई सब इ लोग रोड बनावता लोग। तो अभी तक ले हम पहुंच गई अपना चौक पर। चौक पर अला के बाद में हम कहीं अब घरे चलल जाओ, नहा वहा लिया, बहुत ज़्यादा गर्मी बा। आ गई अब चौक पर जाते नहीं, अब नहाएम धोआएम। ब्लॉग कैसा लागल बताएम लोगन भाई।